दाई सब बइठे जतिक संसार में हे। हाँ। 9-10 महीना तक ले अपन अपन दाई के पेट में सब कोई रहे रे। अउ तहूँ तो दाई के पेट में रहे। महूँ रहेंव रे। अरे। हाँ। त उही ल त महूँ सोचथों पंचराम। कइसे? हमन हमर दाई के पेट में 9-9, 10-10 महीना रहे हन। रहे हन भइया। का हमला ओहा घाम लगिस होही? फेर पागल होथे। का हमला जूड़ लगिस होही? का हमला चिच्ची लगिस होही? कतको मार खाथस तब ले नइ चेतस। उहाँ नहीं करो कते हो। कइसे जय बोलाथे रे? जय हम बोलाथन। जय ते बोलाथस। बोल, हर साल। अच्छा। हर साल एक गाँव मन जय बोलाय बर लाथे। तोला? कीमत करके। पइसा में? हाँ। अभी तक के दुनिया में जय बोलइया ल पइसा में कीमत करके लात नइ सुने रहेंव। हाँ। मगर तोर पास में अइसे कोन से कला हे भाई, हाँ, जेमे तोला कीमत करके लेगथे? सुनबे? एक बार सुना के बता ना। जय बोला। जय बोला भइया। देखो, मेरे नान नान छोटे छोटे बच्चों, जोर से जय बोलना, वो भी ताली मार के। कर। बोलना। बोलो। अब नहीं बोलो। सही तोर दिमाग हे कि पागल हस ते? अरे हाँ रे। वाह। जय बोलाय नइ हे, बोलो। बोलो। बजरंग बली मैया की। निकल जा यहाँ से। अरे दुनिया के बजरंग बली भगवान की या कोई मैया की, तो ये बजरंग बली मैया की कोई जय बोलाय जाथे? तो समझे में फरक हे। का समझे में फरक हे? मैं का बोले हँव? का बोले हस? बोलो बजरंग बली ओकर मैया। कहने का मतलब एक साथ। जोरदार जय बोलाथस यार, मानना पड़ेगा भाई। कइसे नइ मानबे? माना तो हँव। हाँ। जय गणेश मंगल करण। मंगल करण। मंगल करण विघ्न विनाशक हा। लज्जा हमरो राखो प्रभु। हरि सभा दल। अशोका। भाई शिव कुमार, धन्य हे हमर मन के सौभाग्य ला, आज ग्राम मुड़िया के मयारू भाई बहिनी मन के दर्शन ला पाएन, हम धन्य हो गेन मोर भाई। वाह, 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 वाह। पागल हो गे हस का पे है? अरे, एक बार होय तो एक बार। ये का हे? अरे नहीं रे, अरे पागल हो गे हस का? मार डारबे लइका मन ला। मैं बिगाड़ देंव? का बिगाड़ देंव? कहाँ गे रहे? ओहो। बोलो, मैं ये पूछों, कहाँ गे रहे? वाह, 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 वाह। पहुंच गेस भगवान के घर। हाँ, बिगाड़ के रख देंव। वाह, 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 वाह। जतरी में पाबे त। बाबू रे, तोला मैं ये पूछथों, दुनिया दुनिया में भगवान के भजन करइया देखेंव अउ दुनिया दुनिया में देखेंव भाई। हाँ। मगर ये का भगवान के भजन करइया? अरे सपना में गे रहेंव ना। सपना में? ता। सपना में सिर काटे कोई। वाह भैया। अरे बाबू, ओए। साक्षात देवी दर्शन करना है, हाँ। तो सगुण रूप में देख ले, सबके रूप यहाँ दिखाथे। दिखाथे, बोल यहाँ भाई। सरस्वती, यहाँ दुर्गा, यहाँ आदि शक्ति, यहाँ भवानी, हाँ। यहाँ शंकर, यहाँ ब्रह्मा, यहाँ विष्णु, यहाँ सब बैठे हैं। सब बैठे हैं भैया। बाबू रे, ओए। बैठे, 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 बैठे। हाँ। हमर बहिनी मन, हमर भैया मन, तोर मुंह ल ताकत रे। गो। इमहल से शिव कुमार। ए, पंचराम। हाँ भैया। एमन सब बैठे हे। बैठे हे भैया। या दे मन तो कुर्सी में बैठे हे। बैठे छे। या। बैठे हे, बैठे हे। तहू मन बैठे हो। बैठे हो, बैठे हो, बैठे हो। या। पंचराम। कोई चिन्ह डारे का रे? या दहू डहन के मन बैठे हे। बैठे हो, बैठे हो, बैठे हो। फेर ये बताओ, बिना डब्बा कैसे बैठे हो? काहे बैठे हो? काहे? मैं कहाथों कोई अच्छा बात करही का कहिके। हाँ। सब कोई डब्बा धरे हे। हाँ। मगर इंटर ला देखथे मन। हाँ। अउ छोटे वाले डब्बा धरे हे। ऐसे वाले का? हाँ, आज के जमाना में चंदन हे गा। जेला कहिथे गुलाखू मंजन हे गा। एकर मारे तरिया नदिया ह महमाए। महमाए। जेकर एको दांत नहीं हे। वो भोभली जवान हे, जवान हे। आदत लगा ले हे मोटियारी अउ जवान। जवान। कतको के खुले नहीं। बही रहो मर्दा। बाबू रे, ओए। धरे हे डबिया। डबिया। मगर एमन तोर सूरत ला देखे बर नहीं। अच्छा। बाबू रे, ओए। एमन का कहाथे? का कहाथे? ये पंचराम भैया ये अपन तरफ से भाव भक्ति करिस, हाँ, हाँ। मगर ये मेछा वाले एकाध ठन नानमुन कहानी ला घलो कतिस, हाँ। ऐसे कहिके ताकथे भैया। मरे मोर बहुत बड़े निंदा करत हे का? तारीफ करत हे। ए, तारीफ? त ते रामायण के बात कहाथों बे? तोला रामायण घलो आथे? ओकरी में टीकाकार हों भैया। माँ कसम भाई। ये नाक में चंदन लगा हे, ते रामायण के टीकाकार? हमर जात में लगाथन। का जात? तुला जात। अच्छा, ये बता। हाँ। रामायण के बाद एक बार रामायण सुना, चल। सुनबे भैया पंचराम, जब भगवान के भजन करे बर पड़थे, पड़थे। दूनों ठन हाथ ला जोड़े लगथे भैया। चल, दूनों ठन हाथ ला जोड़ ले। दूनों ठन आँखी ल बंद कर ले पंचराम। त फोकट में होही रे। चल भाई, आँखी ल घलो बंद कर। एक ठन गोड़ ला ऊपर कर ले पंचराम। चल, एक ठन गोड़ ला उठा डारेंव, चल। अब दोनों गोड़ ला उठा ले। दोनों गोड़ ला उठा ले, पागल होथस का? तोला रामायण वामायण नहीं आय, नाटक करथस। दोनों गोड़ ला कोन उठाथे? हम उठाथन। दोनों गोड़ ला? दोनों गोड़ ऊपर। हाँ। दोनों हाथ ऊपर। हाँ। मुंडी भी ऊपर। हाँ। मैं दुनिया में नहीं देखे हूँ त अइसन बात करथस यार। एक बार उठा के बता देबे का? देखबे? देखा भला मोला। देखो, देखो, दोनों गोड़ ऊपर, दोनों हाथ ऊपर, अउ मुंडी भी ऊपर। अरे रामदेव बाबा घलोक मुड़ी ल मड़ा रथे। देखो, देखो, ताली मार के जोर से देखो, देखो, किस्मत वाले हो तुम्हारा, अपन सब देखो, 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 रामदेव बाबा गुरु आगे, आगे, देखो, देखो, देखो। हाथ ऊपर, है। गोड़ ऊपर, मुंडी ऊपर। बुलक दिस। मैं का जानों अइसन कुकुर सही गोड़ हाथ ल ऊपर डहर टांगही के। रामायण के बात पंचराम। चल बोल दे भैया। हाय। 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 हा, हा, हाय। माने झांकी वाले रामायण हे। ला, ला, ले। ला, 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 ला। ला, ला। हरिओम, हरिओम, हरिओम। चल भैया। ला, लू, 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 लू। काय? कोई जरूरत नहीं है। कल्ला गे ठंडा में। रामायण के बात हे भैया। ला, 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 ला। लालू, लालू। अरे लालू के अब बिहार में चलने वाला नहीं है, चारा घोटाला में बइठ गे, ओकरो हवा पानी बंद हे। अरे बेटा। हाँ। मैं सुअर ला पकड़त हूँ। मैं बिदार देंव रे। सफा बिदार देस। मैं का जानत हूँ सुअर पकड़। रामायण के बात बताई हो। चलो। अरे देखा हे पहली बार। रामायण के बात हे भैया हो। अरे देखा हे पहली बार साजन के आंखों में प्यार। देखा है पहली बार साजन के आंखों में प्यार। देखा है पहली बार साजन के आंखों में प्यार। ते निकल जा यार। ताल ला टोर देंव का? तोर मुड़ ला फोर दूहूं मैं। ले, अभी मैं चौपाई भर ला बोले हूँ, अउ ओकर टीका ला बताएच नहीं हूँ। तोला मैं ये पूछथंव। हाँ। संत शिरोमणि गोस्वामी तुलसीदास सात कांड के रामायण के रचना करे हे। हाँ। तोला मैं ये पूछों, ये कौन से कांड के बात हे? देखा है पहली बार। अरण्य कांड के बात हे। जानथे का यार? हैं। अरण्य कांड तृतीया सोपान, हैं। जेन ला जंगल के कांड कथे। अरण्य कांड में कौन से जगह के बात हे? गांव के मन बहुत रामायणी ज्ञानी बइठे हे। जब राम लक्ष्मण ला 14 वर्ष के वनवास होइस पंचराम। एला सुने रहेंव यार। राम लक्ष्मण सीता मैया, हाँ। मुनि के भेष में जंगल निकल गे। निकले रहिस। हाँ, मस्त सुंदर सुंदर कोमल कोमल दिखत हे। वहां तक ठीक हे। अउ आगे? अब वो डहन पंचवटी बना के रहिस मोर भाई। यहू सुने रहेंव। हाँ, अब वो डहन ले कोन आथे जानथस? कोन हे? रावण के बहिनी सूर्पनखा। सूर्पनखा रावण के बहिनी। हाँ। यहू सुने रहेंव। अपन राक्षसी रूप ला छिपा दिस पंचराम। राक्षसी रूप ला पूरा छिपा दिस। हाँ। अउ कइसे करिस? अउ एकदम 16 साल के कन्या के रूप ले लिस। एकदम लड़की जइसे। हाँ। लड़की बन गे एकदम। हाँ। कइसे दिखे? वाह, एकदम बम दिखे। आँखी में देख के आए तइसे बात कर, देखे रहे आँखी में? आज सुने रहेंव। मैं तो, अच्छा चल फिर। तो वो जगह किहिस पंचराम। का किहिस सूर्पनखा? तो सम पुरुष न मो सम नारी, या संयोग विधि रचे बिचारी। वाह, वाह, वाह। तोर जइसे नारी। हाँ। ए, पागल होथस का? नहीं, नहीं, नहीं। हाँ। मोर जइसे नारी। ओ सूर्पनखा कहाथे। कहाथे। हाँ। अउ तोर जइसे मर्यादा पुरुषोत्तम राम कोई दुनिया में नहीं किहिस भैया। किहिस, किहिस, सुने रहेंव। हाँ। त ये उही जगह के बात हे। का किहिस सूर्पनखा? देखा है, हाँ। पहली। शरम वरम नहीं लागे तोला? सूर्पनखा के आंखों में प्यार। इतना मारे ल भाथे, इतना मारे ल भाथे, का बतावंव मैं। मगर नहीं, कइसनो करके भगवान के नाम लेवत हे। काबर? उल्टा नाम जपत जग जाना, वाल्मीकि भय ब्रह्म समाना। मरा मरा कहिके घलो वाल्मीकि ब्रह्मा के समान बन गे। हाँ भैया। तोला मैं ये पूछथों रे। हाँ। संत शिरोमणि गोस्वामी तुलसीदास सुंदर सुंदर रामायण के रचना रचे हे। हाँ। अउ ये का तोर फिल्मी धुन में टेढ़ा मेढ़ा घुमा के ते टीका करत हस रे? अरे भाई, तुलसीदास अपने हिसाब से लिख दिया है, हम टीकाकार हैं, अपने हिसाब से बताता है। इतना बड़ा टीकाकार, इतना बड़ा टीकाकार तुंहर गांव में आहे। हाँ। मानना पड़ेगा भैया, हाँ। माना। शिव कुमार, ओए। धन्य ये हमर भाग्य ल संगी, ये मानुष तन ल पाए हन। वाह भैया। अइसे प्रभु के असीम कृपा, ये गंगा के दर्शन ल। कवाली कवाली अड़बड़ सुनिन संगवारी मन। आय ततिक बेर के कर्मा ददरिया कवाली सुनत हे भैया। जीव तो लाखों मिलता है, ये सूरत का मिलना मुश्किल है। है। दौलत कमाते हैं दुनिया, नाम का कमाना मुश्किल है। अइसन हमन काली कोन गांव सेमरडीह, इहां जाबो संडईडीह, त अइसन आदमी हे। परन दिन हमन मुंगलानी म नाचेन, अइसन रिहिन? अइसन तो नइ रिहिस। कइसे रिहिस? ए, पंचराम, हाँ। उहां के मन तो एकदम बिलई बिलई रहय रे। बिलई बिलई रहय। ए, कारी बिलई, बड़ तारीफ करथस रे, बड़ तारीफ करथस। कबीरा कुआं एक है पनिहारिन अनेक। हाँ भैया। एके ठन बोरिंग, बर्तन सबके न्यारे हैं मगर पानी सब में। बहुत जोरदार भैया। बाबू रे, ओए। ये देखत हस, पिंजरा दिखत हे भारत के, कइसे? दिखत हे मोर भैया। कवाली कवाली अड़बड़ सुनिन संगवारी मन, राम भजन ला गा ले गा। काली परन दिन उड़ जाही ये पंछी भारत के पिंजरा। हाँ भैया। ये भारत रूपी पिंजरा, हाँ, कतिक बड़ बड़ हे रे? अपन अपन हाथ में 3.5-3 हाथ के हावे भैया, अभी तुरंत गिन लेव। सबके हाथ में अपन अपन 3.5-3। हाँ भैया। अरे एक दिन अइसे समय आही। बारी बारी सबके लगे हे पंचराम। ये पिंजरा छूट जाही गा, पिंजरा के सुआ ना पोंसे तोरे मैना, उड़ जाही गा पिंजरा के सुआ ना पोंसे मैना, उड़ जाही गा पिंजरा के सुआ ना पोंसे मैना, उड़ जाही गा। एक दिन अइसे समय आही, एक दिन अइसे समय आही, ये पिंजरा छूट जाही गा, पिंजरा के सुआ ना पोंसे मोर मैना, उड़ जाही गा, पिंजरा के सुआ ना पोंसे मैना, उड़ जाही गा, उड़ जाही गा, पिंजरा के सुआ ना पोंसे मैना, उड़ जाही गा। अरे का कहिके ते आए रे, आके का में भुलाए। का कहिके ते आए रे, आके का में भुलाए। पाप के गठरी मुड़ मा बोहे, हीरा नाम गवाए। पाप के गठरी मुड़ मा बोहे, हीरा नाम गवाए। हीरा नाम गवाए। हीरा नाम गवाए, हीरा नाम गवाए। तेरे कहाँ के? काबर मार? का कहिके आए रहेंव, का कहिके आए रहेंव? ते कहाँ गोड़ा ल हिला हस? अउ मैं कहाँ राजनांदगांव घोरदा ले आ हूँ। ये अभी के बात नो हे। कब के बात हे? तोर दाई के पेट में रहे तब के बात हे। मोर दाई के पेट में रहे ते कइसे जानथस? तब तोर दाई के पेट में नइ रहे। हाँ। तो का धीरपाल घर के खेत में रहे? ए, नहीं, दाई के पेट में रहे भैया। दाई के पेट में रहे। हाँ। ये जतिक बहिनी भाई सब बइठे, जतिक संसार में हे, हाँ। 9-10 महीना तक ले अपन अपन दाई के पेट में सब कोई रहे रे। अउ तहूँ तो दाई के पेट में रहे। महूँ रहेंव रे। अरे, हाँ। त उही ल महूँ सोचथों पंचराम। कइसे? हमन हमर दाई के पेट में 9-9, 10-10 महीना रहे हन। रहे हन भैया। का हमला ओहा घाम लगिस होही? फेर पागल होथे। का हमला जूड़ लगिस होही? का हमला चिच्ची लगिस होही? कतको मार खाथस तब ले नइ चेतस। उहाँ नहीं कहते हो। अरे माँ के गर्भ में शौचालय बनाय रहिस रे भगवान, अरे पागल गतर के। माँ के गर्भ में हम कइसे 10 महीना सिरजे हन? मने सिरजे हन। हाँ। तेला मोला बता भैया। मैं हा बताहूँ? हाँ। ठीक, सुनत रह। हाँ। धुंधकार के बीच में जिस दम कमल खिल जाता है, हाँ। और उसी तरह हम माँ के गर्भ में वो रमापति रम जाता। बहुत जोरदार भैया। प्रथम महा कहता हूँ सुनो, हाँ। जल रूप खून रंगीन बने। मने ये पहला महीना से चालू होत हे। जल के रूप। जल अउ खून। दूसरा महीना मांस के पसचीन बने। बने। तीसरा महीना हड्डी के अंग बने। चौथा महीना नाक कान परिश्रम। हे? आय? ये नाक ला कहेस ना, भगवान बहुत जम से गलत बना दे हे। नाक ला? हाँ। अउ बाकी चीज ला? बाकी मन सब बढ़िया बना हे। नाक ला कइसे गलत बनाइस? अरे, पउर साल के बात हे। हाँ। ए गांव में टूरी देखे बर आएंव। अच्छा, काकर बर? मोर बर। अच्छा। हैं। कते करा? बीच गली में हावे पंचराम। हाँ। ओमन दू बहिनी हावे। रिहिस। हाँ। रिहिस। अउ एक झन मैं टेसिया बहू के आदमी था। ते पेट भीतरी टेसिया। एकदम पीढ़ा में फंस कर आ बइठ गेंव। हाँ। एक झन टूरी चाय लात हे, एक झन पानी लात हे। अच्छा। अउ मैं टूरी देखत देखत चाय ल धरत हँव। हाँ। त मोर बाद में निकलतिस नहीं। कहाँ रे? अइसे चाय ल धरत हँव, सुर के अत्तिक लंबा निकल गे। ओकर बाद में वो टूरी मन हर चाय ल दिस त नहीं दिस रे? चाय ल दिस, मैं नहीं पियँव भाई, वो मन मोला दम बेकार लगे। संगवारी हो, ये नाक के गलती बनात हे। हाँ। वास्तविक में नाक के गलती बतात हस ते हा। हाँ। ते वो टूरी मन ला एक तरफा देखे होबे, ये मोर सन में बढ़िया हे, अइसे कहिके। एकदम एक तरफा। मगर वो टूरी मन तोला एको कनिक नहीं सुहात रहिस हे। हाँ। तोर अहंकार ला नाश करे बर भगवान ह तोर नाक बले रेमट ला निकाल दिस। अरे हाँ यार। ओकर बाद रहे कि नहीं रहे? एक मिनट नहीं रहे। बाबू रे, हाँ। एक कान ला हाँ। मुंदबे चल जही, आँखी ल मुंदबे चल जही, मुँह ल मुंदबे चल जही। हाँ, हाँ। मगर एक कनी नाक ला मुंद के बता तो। ना, अब रहा चपक दे। ए नाक ह शान के प्रतीक हे। हाँ भैया। संसार में नाक ला अगर कटवाना हे तो अभी कथा बतात रहे, सूर्पनखा के काट कटिस। हाँ, हाँ। सूर्पनखा ला घमंड रहिस हे, मैं बढ़िया लड़की दिखत हँव, मोला पसंद करही कहिके। हाँ, हाँ। ओकर नाक ह कट गे। ओसने तोला घमंड रहिस हे, टूरी मन पास करही कहिके, तोर रेमट ह निकल गे। बाबू रे, हाँ। ये अहंकार के मने घमंड नहीं करना चाहिए। घमंड नहीं करना। हाँ भैया। सुनत हस? हाँ। पांचवा महीना लगते ही प्राणी के संपूर्ण शरीर बने। शरीर बन के तैयार हो गए। छठवां महीना लगते ही माता इधर उधर टहलाती है। सातवां महीना लगते ही माता सुख से चैन पाती है। जब नौवां 10वां नंबर लग गे शिव कुमार, नौवां 10वां लगते ही माता फिर से जोर लगाती है। ऐसे प्रभु के अटपट माया कैसे बाहर आती है। हाँ। गोड़ ह ऊपर डहा, हाँ। पेट भीतरी। हाँ भैया। भगवान से कहे, अंधकार से मोला बाहर निकाल। हाँ। तोर नाम ल जियत भर नहीं भुलाओं भगवान। हाँ। मगर आज कहाँ भुला गे? ए बेटा, हम नहीं आए हैं तब कहेन ते कहेन। पेट भीतरी। अब कहाँ कहेन? हाँ। हम तो एक पाव पीते हैं। हाँ। तो दुनिया में जीते हैं। हाँ। कांच के गिलास धरबो, दारू पीबो भारी। पिएंगे। बेसिया के संगत करबो, रोही घर के नारी। रोने दो। चिलम पी के बिलम करबे, भात साग ठंडा। होने दो। घर के नारी रस्ता जोहे, गंजा लगाए डंडा। गांजा पी के भोकवा बन गे, माखुर खा के थूके। दारू पी के मूरख बन गे, कुकुर जैसे भूंके। का हो गे? ए पंचराम, हाँ। मैं आज के बाद दारू पियों न, मैं कुकुर जैसे भूंकों भैया। मैं नहीं पतियाऊं। कौन कहता है शराब खराब है, मगर पीने और मात्रा का हिसाब है। हिसाब है। शराब कोई खराब नहीं है। कौन कहता है शराब खराब है, मगर पीने का कोई हिसाब है। हिसाब है। हाँ। शराब ला पूछा जाए अगर ते काकर सन प्यार करथस कहिके, शराब ला अगर पूछा जाए ते किस हो शराब, तू किससे प्यार करती है, अगर कहीं पूछा जाए तो क्या कहेगी, ये भी बता देता हूँ। हाँ। सुनत हस? हाँ भैया। वो का कथे? का कहाथे? किसे अपना बनाए हम, कोई काबिल नहीं दिखता। हाँ। पत्थर अनेक दिखते हैं मगर दिल नहीं दिखता। मैं बोतल में थी तो इज्जत के साथ थी, और सुन, ध्यान उधर उधर मत ले। बोतल में थी तो इज्जत के साथ में थी, हाँ। और शोरूम में थी तो इज्जत के साथ में थी। मुझे लोग पी करके बदनाम कर देते। कर देते हैं। मगर का करहूँ महूँ हा, नी पिए ते मन तो मोला सूंघे नहीं, त काकर सन प्यार करथस? ऐसे कहिके अगर और पूछे जाए ना, तो का कथे, किसे अपना बनाए हम, कोई काबिल नहीं दिखता, पत्थर अनेक दिखते हैं मगर दिल नहीं दिखता। आखिर में वही कथे, शराब होकर के शराबियों से डरती हूँ, दिल से मजबूर हूँ पर भी उन्हीं से प्यार करती हूँ। ओकरे सन प्यार करथस। हाँ भैया। बाबू रे, अरे आही बुलौवा यम के घर ले। यमराज घर ले। ये पापी जो पछताही गा, ताते खून तोरे। ये दे। पानी हो जाही। ये दादा। रेंगे ल नइ भाही। कनिहा लौ जाही। करनी दिखे मरनी के बेरा। ले अब का कर डार। शिव मौसा? ए पंचराम अस बेटा। हाँ, मैं हरों मौसा। मोर गतर ह नी चले बेटा। नी चले मौसा। मैं बड़े बड़े नाती नतरा वाले हो गेंव पंचराम। हाँ, हो। हमर बहू बेटा मन नाचा देखे बर नइ भेजय बेटा। मत जाए कर। ठंडा। हमला माई खोली म नी सुतन दे पंचराम। पहली कहाँ सुतन? हम तोर मौसी नवा नवा लाए रहेन बेटा, त हम माई खोली म सुतन बेटा। बधुर के सुरता करत हे। अब कहाँ सुतथे? अब मोर बेटा बहू मन जाता खोली परसी म सुताथे पंचराम। छूट जाही गा पिंजरा के।